Dwadasha Stotra 3 by Shripad Madhvacharya. The great and unique attributes of Lord Sri Hari. Kuru Bhungshva, Kuru Bhungshva, Kuru Bhungshva, Kuru Bhungshva, Cha Karma, Cha Karma, Cha Karma, Cha Karma, Nijam, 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 Niyatam, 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 Haripada, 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 Vinam, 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 Radhiya, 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 Satatam, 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 Harireva, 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 Paro, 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 Harireva Guru, Harireva Guru, Harireva Guru, Harireva Guru, Harireva, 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 Jagat, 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 Pitru, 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 Matrugatihi. Matrigatihi, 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 Kuru Bhungshvaja Karma Nijam Niyatam. Kuru Bhungshvaja Karma Nijam Niyatam, Haripada Vinam Radhiya Satatam. Haripada Vinam Radhiya Satatam. Guru Bhungshvaja Karma Nijam Niyatam. Haripada Vinam Radhiya Satatam. Guru Bhungshvaja Karma Nijam Niyatam, Haripada Vinam Radhiya Satatam. Harireva Paro, Harireva Guru, Harireva Paro, Harireva Guru, Harireva Jagat Pitru Matrugatihi. Harireva Jagat Pitru Matrigatihi, Harireva Paro, Harireva Guru, Harireva Jagat Pitru Matrugatihi. Harireva Paro, Harireva Guru, Harireva Jagat Pitru Matrigatihi, Guru Bhungshvaja Karma Nijam Niyatam. Haripada Vinam Radhiya Satatam. Guru Bhungshvaja Karma Nijam Niyatam, Haripada Vinam Radhiya Satatam. Natato Natato, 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 Styaparam Styaparam, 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 Jagadi Jagadi, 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 Dhyatamam Dhyatamam, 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 Paramat Parata Paramat Parataha, Paramat Parataha, Paramat Parataha, Purushottamataha Purushottamataha, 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 Tadalam Tadalam, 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 Bahuloka Bahuloka, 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 Vichintanaya Vichintanaya, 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 Pravanam Pravanam, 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 Kuru Kuru, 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 Manasa Manasa, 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 Mishapade. Mishapade, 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 Natatostyaparam Jagadidyatamam Natatostyaparam Jagadidyatamam, Paramat Parata Purushottamataha Paramat Parata Purushottamataha, Natatostyaparam Jagadidyatamam Paramat Parata Purushottamataha Natatostyaparam Jagadidyatamam, Paramat Parata Purushottamataha, Tadalam Bahuloka Vichintanaya Tadalam Bahuloka Vichintanaya, Pravanam Kuru Manasamishapade Pravanam Kuru Manasamishapade, Natatostyaparam Jagadidyatamam Paramat Parata Purushottamataha Tadalam Bahuloka Vichintanaya Pravanam Kuru Manasamishapade.
न ततोऽस्य परं जगदीद्यतमं परमात् परतः पुरुषोत्तमतः सरलं बहुलोकविचिन्तनया प्रवणं कुरु मानसमीशपदे कुरु पुंस्वज कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् यततोऽपि हरे यततोऽपि हरे यततोऽपि हरे यततोऽपि हरे पदसंस्मरणे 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 सकलं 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 ह्यगमाशु यगमाशु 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 लयं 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 व्रजति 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 स्मरतस्तु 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 विमुक्तिपदं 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 परमं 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 स्फुटमेष्यति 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 तत्किमपा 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 क्रियते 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 यततोऽपि हरे पदसंस्मरणे यततोऽपि हरे पदसंस्मरणे सकलं ह्यगमाशु लयं व्रजति सकलं यगमाशुलयं व्रजति स्मरतस्तु विमुक्तिपदं परमं स्मरतस्तु विमुक्तिपदं परमं स्फुटमेष्यति तत्किमपा क्रियते स्फुटमेष्यति तत्किमपा क्रियते यततोऽपि हरे पदसंस्मरणे सकलं यगमाशु लयं व्रजति स्मरतस्तु विमुक्तिपदं परमं स्फुटमेष्यति तत्किमपा क्रियते यततोऽपि हरे पदसंस्मरणे सकलं यगमाशुलयं व्रजति स्मरतस्तु विमुक्तिपदं परमं स्फुटमेष्यति तत्किमपा क्रियते कुरु भुङ्क्ष्वज कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् शृणुतामल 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 सत्यवच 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 सत्यवचः परमं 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 सपतेरितं सपथेरितं सपथेरितं शपथेरितं उच्छ्रित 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 बाहुयुगं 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 न हरे परमो न हरे परमो न हरे परमो न हरे परमो न हरे सदृशः न हरे सदृशः न हरे सदृशः न हरे सदृशः परमः सतु परमः सतु परमः सतु परमः सतु सर्व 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 चिदात्मगणात् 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 शृणुतामलसत्यवच परमं शृणुतामलसत्यवच परमं शपथेरितमुच्छ्रितबाहुयुगं शपथेरितमुच्छ्रितबाहुयुगं न हरे परमो न हरे सदृशः न हरे परमो न हरे सदृशः परमः सतु सर्वचिदात्मगणात् परमः सतु सर्वचिदात्मगणात् शृणुतामलसत्यवच परमं शपथेरितमुच्छ्रितबाहुयुगं न हरे परमो न हरे सदृशः परमः सतु सर्वचिदात्मगणात् शृणुतामलसत्यवच परमं शपथेरितमुच्छ्रितबाहुयुगं न हरे परमो न हरे सदृशः परमः सतु सर्वचिदात्मगणात् कुरु पुंस्वज कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् यदि नाम यदि नाम यदि नाम यदि नाम परो न
परोना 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 भवेत हरि भवेत हरि भवेत हरि भवेत हरि कथमस्य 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 वशे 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 जगदेतदभूत् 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 यदि नाम यदि नाम यदि नाम यदि नाम न तस्य न तस्य न तस्य न तस्य वशे सकलं वशे सकलं वशे सकलं वशे सकलं कथमेव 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 तु नित्यसुखं तु नित्यसुखं तु नित्यसुखं तु नित्यसुखं न भवेत् न भवेत् न भवेत् न भवेत् यदि नाम परो न भवेत् हरि यदि नाम परो न भवेत् हरि कथमस्य वशे जगदेतदभूत् कथमस्य वशे जगदेतदभूत् यदि नाम न तस्य वशे सकलं यदि नाम न तस्य वशे सकलं कथमेव तु नित्यसुखं न भवेत् कथमेव तु नित्यसुखं न भवेत् यदि नाम परो न भवेत् हरि कथमस्य वशे जगदेतदभूत् यदि नाम न तस्य वशे सकलं कथमेव तु नित्यसुखं न भवेत् यदि नाम परो न भवेत् हरि कथमस्य वशे जगदेतभूत् यदि नाम न तस्य वशे सकलं कथमेव तु नित्यसुखं न भवेत् कुरुपुंष्वज कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् न च कर्म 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 विमामल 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 कालगुण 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 प्रभृति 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 शमचित्तनु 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 तदीयथा तदीयतः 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 चिदचित्तनु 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 सर्वमसौ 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 तु हरिर् तु हरिर् तु हरिर् तु हरिर् यमयेदिति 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 वैदिक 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 मस्ति वच मस्ति वचः मस्ति वचः मस्ति वचः न च कर्म विमामलकालगुण न च कर्म विमामलकालगुण प्रभृति समचित्तनु तद्धीयतः प्रभृति समचित्तनु तद्धीयतः चिदचित्तनु सर्वमसौ तु हरिर् चिदचित्तनु सर्वमसौ तु हरिर् यमयेदिति वैदिकमस्ति वचः यमयेदिति वैदिकमस्ति वचः न च कर्म विमामलकालगुण प्रभृति समचित्तनु तद्धीयत चिदचित्तनु सर्वमसौ तु हरिर् यमयेदिति वैदिकमस्ति वचः न च कर्म विमामलकालगुण प्रभृति समचित्तनु तद्धीयतः चिदचित्तनु सर्वमसौ तु हरिर् यमयेदिति वैदिकमस्ति वचः कुरुपुंष्वज कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् व्यवहार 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 भिदापि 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 गुरोर्जगतां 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 न तु चित्तगता न तु चित्तगता न तु चित्तगता न तु चित्तगता सहि चोद्यपरं सहि चोद्यपरं सहि चोद्यपरं सहि चोद्यपरं बहवः पुरुषः बहवः पुरुषः बहवः पुरुषः बहवः पुरुषः
पुरुषप्रवरो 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 हरिरित्यवदत् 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 स्वयमेव हरिः स्वयमेव हरिः स्वयमेव हरिः स्वयमेव हरिः व्यवहारभिदापि गुरोर्जगतां व्यवहारभिदापि गुरोर्जगतां न तु चित्तगता स हि चोद्यपरम् न तु चित्तगता स हि चोद्यपरम् बहवः पुरुषा पुरुषप्रवरो बहवः पुरुषा पुरुषप्रवरो हरिरित्यवदत् स्वयमेव हरिः हरिरित्यवदत् स्वयमेव हरिः व्यवहारभिदापि गुरोर्जगतां न तु चित्तगता स हि चोद्यपरम् बहवः पुरुषा पुरुषप्रवरो हरिरित्यवदत् स्वयमेव हरिः व्यवहारभिदापि गुरो जगतां न तु चित्तगता स हि चोद्यपरम् बहवः पुरुषा पुरुषप्रवरो हरिरित्यवदत् स्वयमेव हरिः पुरुपुंष्वज कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् चतुरानन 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 पूर्वविमुक्तिगणा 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 हरिमेत्य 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 तु पूर्व तु पूर्व तु पूर्व तु पूर्व वदेव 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 सदा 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 नियतोच्च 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 विनिचतैव विनिचतयैव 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 निजां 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 स्थितिमापुरिति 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 स्म परं वचनम् स्म परं वचनं स्म परं वचनं स्म परं वचनं चतुराननपूर्वविमुक्तिगणां चतुराननपूर्वविमुक्तिगणा हरिमेत्य तु पूर्ववदेव सदा हरिमेत्य तु पूर्ववदेव सदा नियतोच्च विनिश्चतयैव निजां नियतोच्च विनिश्चतयैव निजां स्थितिमापुरिति स्म परं वचनम् स्थितिमापुरिति स्म परं वचनं चतुराननपूर्वविमुक्तिगणा हरिमेत्य तु पूर्ववदेव सदा नियतोच्च विनिश्चतयैव निजं स्थितिमापुरिति स्म परं वचनम् चतुराननपूर्वविमुक्तिगणा हरिमेत्य तु पूर्ववदेव सदा नियतोच्च विनिश्चतयैव निजां स्थितिमापुरिति स्म परं वचनं पुरुपुंष्वज कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् स्मरणे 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 हि परे हि परे हि परे हि परे शितुरस्य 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 विभोर् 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 मलिना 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 निमनान् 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 सिकुत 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 करणं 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 विमलं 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 हि पदं हि पदं हि पदं हि पदं परमं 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 स्मरतं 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 तरुणार्क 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 सवर्ण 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 मजस्य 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 हरे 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 स्मरणे हि परे शितुरस्य विभोर्
स्मरणे हि परेशितुरस्य मलिनानि मनांसि कुतः करणम् मलिनानि मनांसि कुतः करणम् विमलं हि पदं परमं स्मरतम् विमलं हि पदं परमं स्मरतं करुणार्कसवर्णमजस्य हरे करुणाकसवर्णमजस्य हरे स्मरणे हि परेशितुरस्य विभुर्मलिनानि मनांसि कुतः करणम् विमलं हि पदं परमं स्मरतं करुणार्कसवर्णमजस्य हरे स्मरणे हि परेशितुरस्य विभुर्मलिनानि मनांसि कुतः करणं विमलं हि पदं परमं स्मरतं करुणार्कसवर्णमजस्य हरे गुरुपुंष्व च कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततं विमलै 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 श्रुतिशान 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 निशाततमै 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 सुमनो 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 शिबिराशु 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 निहत्य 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 दृढं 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 बलिनं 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 निजवै निजव्या निजव्य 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 ऋणमत् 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 मतमो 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 बिदमीश भिदमीश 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 मनन्त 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 मुपेत हरिं मुपेत हरिं मुपेत हरिं मुपेत हरिं विमलै श्रुतिशान निशाततमै विमलै श्रुतिशान निशाततमै सुमनो शुभिराशु निहत्य दृढं सुमनो शिबिराशु निहत्य दृढं बलिनं निजव्यारिणमात्मतमो बलिनं निजव्यारिणमात्मतमो बलिनं निजवैरिणमात्यतमो बलिनं निजवैरिणम् आत्मतमो विदमीशमनन्तमुपेत हरिं विदमेशमनन्तमुपेत हरिं विमलै श्रुतिशान निशाततमै सुमनो शिबिराशु निहत्य दृढं बलिनं निजवैरिणमात्यतमो विदमीशमनन्तमुपेत हरिम् विमलै श्रुतिशान निशाततमै सुमनो शिबिराशु निहत्य दृढं बलिनं निजवैरिणमात्मतमो विदमीशमनन्तमुपेत हरिं गुरुपुंष्व च कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् स हि विश्वसृजो स हि विश्वसृजो स हि विश्वसृजो स हि विश्वसृजो विभुशम्भु विभुशम्भो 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 पुरन्दर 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 पूर्वमुखा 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 नपरा नपरान् नपरा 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 नपरान् सृजति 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 द्यतमो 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 वति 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 हन्ति निजं हन्ति निजं हन्ति निजं हन्ति निजं पदमा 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 पयति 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 प्रणतान् प्रणट्टान् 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 स्वदीया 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 स हि विश्वसृजो विभुशम्भुपुरन्दर
स हि विश्वसृजो विभुशम्भु पुरन्दर पूर्वमुखान परान परान् पूर्वमुखान परान परान् सृजतीद्यतमोऽवति हन्ति निजम् सृजति इद्यतमोऽवति हन्ति निजम् पदमापयति प्रणतन् स्वधिया पदमापयति प्रणतन् स्वधिया स हि विश्वसृजो विभुशम्भु पुरन्दर पूर्वमुखान परान परान् सृजतीद्यतमोऽवति हन्ति निजम् पदमापयति प्रणतन् स्वधिया स हि विश्वसृजो विभुशम्भु पुरन्दर पूर्वमुखान परान परान् सृजतीद्यतमोऽवति हन्ति निजम् पदमापयति प्रणतन् स्वधिया पुरुपुंश्वज कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् परमोऽपि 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 रमेशितुरस्य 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 समो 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 न हि कश्चिद् न हि कश्चित् न हि कश्चिद् न हि कश्चित् भून्ना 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 भविष्यति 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 च च च च क्वचिदाद्य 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 तनोऽपि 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 न पूर्णसदा न पूर्णसदा न पूर्णसदा न पूर्णसदा गणितेद्य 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 गुणानु गुणानो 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 भवैकतनो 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 परमोऽपि रमेशितुरस्य समो परमोऽपि रमेशितुरस्य समो न हि कश्चिदभून्न भविष्यति च न हि कश्चिदभून्न भविष्यति च क्वचिदत्यननोऽपि न पूर्णसदा क्वचिदद्यतनोऽपि न पूर्णसदा गणितेद्य गुणानुभवैकतनो गणितेद्य गुणानुभवैकतनो परमोऽपि रमेशितुरस्य समो न हि कश्चिदभून्न भविष्यति च क्वचिदाद्यतनोऽपि न पूर्णसदा गणतेद्य गुणानुभवैकतनो परमोऽपि रमेशितुरस्य समो न हि कश्चिदभून्न भविष्यति च क्वचिदद्यतनोऽपि न पूर्णसदा गणितेद्य गुणानुभवैकतनो गुरुभुङ्क्ष्वच कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् निजपूर्ण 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 सुखमित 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 बोधतनु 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 परशक्तिर् परशक्ति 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 अनन्तगुण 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 परमा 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 अजरामरण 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 सकलार्तिहरः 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 कमलापति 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 हृद्य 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 तमोवतनु तमोवतनु तमोवतुनः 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 तमोवतुनः
निजपूर्णसुखामितबोधतनु निजपूर्णसुखामितबोधतनु परशक्तिरनन्तगुणः परमा परशक्तिरनन्तगुणः परमा अजरामरणः सकलार्तिहरः अजरामरणः सकलार्तिहरः कमलापतिरिद्यतमो वतुनः कमलापतिरिद्यतमो वतुनः निजपूर्णसुखामितबोधतनु परशक्तिरनन्तगुणः परमा अजरामरणः सकलार्तिहरः कमलापतिरिद्यतमो वतुनः निजपूर्णसुखामितबोधतनु परशक्तिरनन्तगुणः परमा अजरामरणः सकलार्तिहरः कमलापतिरिद्यतमो वतुनः गुरुपुंश्वजकर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् यदुसुप्तिगतो वरिणः सुखवान् सुखरूपिण मुहूर्तो निगमः स्वमति प्रभवन् जगदस्य यतः परबोधतनुन् च ततः कपतिम् यदुसुप्तिगतो वरिणः सुखवान् सुखरूपिण माहुरतो निगमा समति प्रभवान् जगदस्य यतः परबोधतनुच्च तथा कपटिम् यदुसुप्तिगतो वरिणः सुखवान् सुखरूपिण माहुरतो निगमा स्वमति प्रभवन् जगदस्य यतः परबोधतनुञ्च तथा कपटिम् यदुसुप्तिगतो वरिणः सुखवान् सुखरूपिण माहुरतो निगमा स्वमति प्रभवन् जगदस्य यतः परबोधतनुं च ततः कपटिम् गुरुपुंश्वजकर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततम् बहुचित्र जगत् बहुधा करणात् परशक्तिर् अनन्तगुण परमः सुखरूप ममुष्य पदं परमं स्मरतस्तु भविष्यति तत्सततम् बहुचित्र जगत् बहुधा करणात् परशक्तिरनन्तगुणः परमः सुखरूपममुष्य पदं परमं स्मरतस्तु भविष्यति तत्सततम् बहुचित्र जगत् बहुधा करणात् परशक्तिरनन्तगुणः
परमः सुखरूपममुष्य पदं परमं स्मरतस्तु भविष्यति तत्सततम् बहुचित्र जगत् बहुधा करणात् परशक्तिरनन्तगुणः परमः सुखरूपममुष्य पदं परमं स्मरतस्तु भविष्यति तत्सततं गुरुपुंश्वज कर्म निजं नियतं हरिपादविनम्रधिया सततं हरिरेव परो हरिरेव गुरु हरिरेव जगत्पितृमातृगतिः हरिरेव जगत्पितृमातृगतिः हरिरेव जगत्पितृमातृगतिः हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे